जय जिनेंद्र सा। कविता रो शीर्षक है जीभ रा लोलुपी। कई जीभ रा बड़ा लोलुपी अणदेख्या ही खावे है। कई जीभ रा बड़ा लोलुपी अणदेख्या ही खावे है। माल मुफत रो मिले जणा पूरी डाट लगावे है। पूरी डाट लगावे है के जीमण में दौड़िया जावे है। दिखे बिदामां री कतलियां जद मूंडा सूं पाणी आवे। आहा हा हा। दिखे बिदामां री कतलियां जद मूंडा सूं पाणी आवे है। मिले पाणी पूड़ी और पाव भाजी तो मन री हूंस पुरावे है। मिले पाणी पूड़ी और पाव भाजी तो मन री हूंस पुरावे है। ठूंस ठूंस खाने सूं पर पेट ढोल ज्यूं फूल जावे है। पेट ढोल ज्यूं फूल जावे है कि बार बार हाथ फिरावे है। छोटा छोटा टाबरिया मिल दादा रो पेट बजावे है। पेट आपरो चढ़ जाने सूं, ज्यादा खाने सूं, पेट आपरो चढ़ जाने सूं नींद ना लेने पावे है। खाटी खाटी आवे डकारां, जी घणो ही घबरावे है। जी घणो ही घबरावे है कि दवायां खूब लगावे है, इंडॉक्स आइडॉक्स। जी घणो ही घबरावे है कि दवायां खूब लगावे है। पड़े राखणो हरदम लोटो, गड़बड़ घोटो मच जावे है। उदर रोग सूं पीड़ित होकर नैणां नीर बहावे है। उदर रोग सूं पीड़ित होकर नैणां नीर बहावे है। बिना मौत अब मरणो पड़सी, बकरो ज्यूं चिल्लावे है। बकरो ज्यूं चिल्लावे है कि डॉक्टर रे पास जावे है। डॉक्टर इंजेक्शन जोर को लगावे, मानो लाल मिर्च बुरकावे है। ई वास्ते बिना खाद्य संयम रे देखो हाल बिगड़तो जावे है। खाणा रो संयम नहीं हुवे तो हाल बिगड़तो जावे है। करे घणा उपचार तो भी रोग ना मिटने पावे है। रोग ना मिटने पावे है कि जल्दी परभव सिधावे है। कहे राजेश, अगर राखो जीभड़ी पर कंट्रोल तो मुक्ति महल में जावे है। अगर राखो जीभड़ी पर कंट्रोल तो मुक्ति महल में जावे है। पांच छो इंद्रियां में रसना इंद्री में वश में करणो बहुत कठिन है, और जो करे विने बहुत बहुत धन्यवाद, साधुवाद। जय जिनेंद्र।